पवित्र जागे माईती ऊ तोन साई विये, सियोने माईती तोन ताकत दिये। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण कीर्तनार ग्रंथ 19, 20 आंसीमारी खबरी उने ध्यान करलेने जारे छा। सेवेन आचो सामळो। 19मो कीर्तनाने दावीद राज लखो। ये 19मो हांसीमा सृष्टिमा छ जको देवेर महिमा, धर्मशास्त्रमा छ जको देवेर जोर, कतो प्रभावम अचमकळार नाई हापणेने वळकाणी वेव करछे। ये सृष्टिमा देवेर मोटो दर्शन छे, देवेर वातेमा देवेर दर्शन छे। येसु क्रिस्तुमा देवेर भरपूरो मोटो दर्शन दिखाव करछे। ये 19मो हांसो ये सृष्टिने परकेरो कन केवासु देवेर हकमे सासी कतराईको घणो वेताणी छे, लपण सेती घणो येसु क्रिस्तु प्रभु माज भरपूरो दर्शन छे। येसु क्रिस्तु माज पापे माईती छुटेरो छे, रक्षण छे, देवेर कृपा छे। ये हांसेर अगडीर छो हरियो मा एल कन कजोको वात छे, एल कतो ताकतेवाळो कन रत। ये सारी सृष्टिमा येसुज ताकतेवाळो। हरदे रकाडो भाईबंदो, धरेगडिया देव कन कजोको वातेती पवित्र ग्रंथ बाइबिल सरू वेरो छे। देव कन केरवासु, मालम वेरवासु, यहोवा कन कजोको वात केताणी छे। यहोवा मार गड, मन छुड़ायेवाळो, ऊज मार सोगळी से ताकतेवाळो, ऊज सृष्टिकर्ता। ये हांसेने परभातीर गीत कन केवासु 8मो कीर्तनामा सदा सृष्टिर कारण छे। 8मो कीर्तनामा चांद, तारा मात्रज हापणेने दिखाव करछे। ऊ रातेरो कीर्तना, ई कांईको परभातीरो कीर्तना, एमा दाड़ो दिखारो छे। अब सेवेन 19मो हांसो अगडीर छो हरियोन आचो सामळो। आसमाने देवेर महिमान मालम कररी छे। आकाशेर मंडल ओर हातेर कामेने प्रचार कररी छे। दियांती दियां उपदेश कररो छे। रातेती रात ज्ञान मालम कररो छे। उंदेर बोली छेनी, वाते छेनी, उंदेर आट सामळ जायनी, उंदेर मोजेर सुंतली धरती पर फैलन छे। जमीर कोसा लगु उंदेर प्रचार पुंचरी छे। उंदेमा ऊ दाड़ेना डेरा घाल मेलो छे। ऊ ओर घरे माईती निकळो जको यात्रुर नाई छे। वेराळु धांसेने खुशी करजो ओर वाटेमा धांसेने खुशी कररो छे। ऊ आकाशेमा ए कोसाती निकळन ओ कोसा लगु फरन आरो छे। ओर गर्मी लागेन जको जाग छेनी। प्रेमेर भाईबंदो, पौलु भक्तिदार रोमार उतरम 1मो हंसो 20मो हारीमा ये सोचने मालम कररो छे। देवेर दिकायेन जको गुण कतो ओर हरगड़ीरेर ताकत, देव पैदा किजी हर एक चीज उने देखन सोच करतो ऊ मालम वेजा छे। हाव भाईबंदो, देव पैदा किजी जको चीज उने आपण आचो परकन देखां तो देव कसिको छको, देव कुकन छको, देव कोड़ा ताकतेवाळो को आपण आचो मालम वछे। ई सृष्टि सारी, ई जग सारी मुंडो जनाती ओर सृष्टिकर्ताने, ओन पैदा किजी जको देवेर कारणे गवाही देती छे। ये सृष्टिर कार्यक्रमेमा तीन वेन छ जको देवेर काम आपण आचो दिखावछे। बाप, बेटा, पवित्र आत्मा। येसु छेनी जो छ जको कुणसीती छेनी। पवित्र आत्मा देव ये सृष्टिने आचो सणगार करन जमायो छे। आदिकांडम 1मो हंसो 2मो हारीमा देवेर आत्मा पाणीर उंपर रमतो रे। देवेर आत्माज सेन पैदा किदो। योहान राज खबर 1मो हंसो 3मो हारीन आपण देखां तो पैदा हुयो जको कुणसीती ऊ नर जुम पैदा हुयो कोनी। ओमा जान वेतो ऊ जान आदमीने वजाळो लायो। देवेर वातज येसु क्रिस्तु ऊ सृष्टिकर्ता। कोलोस्सीर उतरम 1मो हंसो 16मो हारी कसन कतो ओती स्वर्गलोकेमा ये जगेमा छ जको सेने देव पैदा किदो। कतो दिसारे जकोन दिसायनी जको आत्मार जोरन, प्रभुन, अधिकारन, हकमेरन पैदा किदो। देव ओर कारणे ओर वासु जग सारीने पैदा किदो। भाईबंदो, ये वाते उने आचो हरदे रकाडलो। एपेसीर उतरीमा लकान छ जो बाप, बेटा, पवित्र आत्मा आपणने आपण पापे माईती छुड़ायेर वासु छे। बाप छ जको देव संकल्पन किदो, बेटा छ जको येसु ओर मोल भांदो, पवित्र आत्मा आपण साथ सोपत रेन आपणने जतन कररो छे। हनुज सृष्टिर कामेन सदा देवज आचो सोच करन किदो, जमायो। ये हांसेमा दाड़ो यात्रुर नाई निकळन छे। येसु क्रिस्तु प्रभुज सासो असली यात्रुडु, ऊज नियतेरो दाड़ो। अब ऊ दीमो हप्ता जल्दी आरो छे। ऊ आयेर आंगज ओर संगमेन ऊंचा पालडे छे। ऊ झांकरो जको तारा दाड़ो निकळर जेर आंगज सवारो वेरो तारा कन कजोको एक दिखावछ। ई खबर हापणवाळेन सेने पक्कोई मालम। ये तारान देखताणी सवारो वेगो उठो कन हापणवाळो केव करछ। कीर्तनार ग्रंथ 19मो हांसो 7मो हारीती आपण सामळते जाऊ करांतो, यहोवा देव नियम किजोको धर्मशास्त्रम समोर सत्य छ जोको उ दमेन धपाडछ। यहोवार शासन नम्मकमेर, उ अक्कल छेनी जेने ज्ञान दछ। यहोवार उपदेश दोष छेनी जोको ओर दल्लेन खुशी करछ। यहोवा देव नियम किजोको धर्म समोर छ जोको उ आंकीन वजाळो दछ। यहोवा देव मा छ जोको डर पवित्र वेन छे, उ हर घड़ी थामान रछ। यहोवार न्यायमेर नियमे सत वेताणी छे, वो न्यायम वेन छे। वो सोनेती, कतराई को आचो सोनेती बडन आचो वेन छे। मंगाळेर तेलेती, मंगाळेर बाटी माईंती चुव जको तेलेती घणो मीठो वेन छे। उंदेर वडीती तार सेवक दलकाणुन पावछे। उंदेन मानले लारे मोटो बरकत छे। भाईबंदो, येस देवेर हकमे, ई देवेर धर्मशास्त्रम, न्यायमेर चाल, हकमे, उपदेश, सासी कतराई को आचो वेताणी छे। लपण देवेर धर्मशास्त्रम आपणेन रख सकेनी। रखेर ताकत धर्मशास्त्रमा छेनी। धर्मशास्त्रम आपणेन सेन सदा येसु क्रिस्तु प्रभुडेन चलावछे। धर्मशास्त्रमेर नियमेर नई कुणसी आदमी सदा चाल सकेनी, पूर कर सकेनी। हनु धर्मशास्त्रमेर नियमेने कुणी सदा पूरो करेरो केरी वंगायनी सदा। धर्मशास्त्रमा कांई सदा खोट छेनी, पण आदमी माज खोट छे, आदमी माज कमती जोर छे। रोमार उतरम 7मो हांसो 12मो हारीती 14मो हारीमा आपण देखते जाऊ करांतो धर्मशास्त्रमेर कारणे पौलु केरो छे। धर्मशास्त्रम पवित्र वेन छे, हकम सदा पवित्र वेन छे, नेते छे, आचो वेन छे। ये हारीमा छ जोको वाते उने वांचन समळाऊं छूं। रोमार उतरम 7मो हांसो 12मो हारीती 14मो हारी ताणो। जेर वासे धर्मशास्त्र पवित्र छे, धर्म सदा पवित्रन नियतन आच छे। हनुवतो आच छ जोको मने मौत लाई कांई, हनु केर छेनी। उ काम किजोको पाप, पाप आचेने आधार करलेन मन मौत लायो। जेर वासे उ पाप कन ओर गुण बार पड़ो। जेर वासे धर्मेर कारणे पाप उजी ज्यादा खराब कन दकारो छे। धर्मशास्त्र आत्मारो कन आपणेन मालम, उ मौतेन नवन पापेन दास वेन छूं। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे की वाते उने खोड़ धर्मशास्त्रमा छेनी। धर्मशास्त्रम आपणेन सेने पापी कन रुजु कररो छे, पापी कन हिचकाऊ करे छे। देव दिनो जको धर्मशास्त्रम देरो जको गवाही जरूर सत वेताणी छे। उ कन्याय सदा बदलायनी जको सत। पापेने जरूर सजा घालनो। देव पापेने सजा न घाल जु छोड़ेनी। पापेने देवेर नेव जरूर आवछे। देवेर हकमेने कुणी कनाई लंगेर छेनी जको पवित्र वेन छे। देवेर नियमे न्यायमेती भरान छे। देवेर नियमे से आदमीने से मलकेवाळेने आचो छाज जको। देवेर न्यायमेर नेवेर मुणागे ई मारवाळो कन, ई तारवाळो कन कांई सदा रेनी। देवेर शासनमे पवित्र आच वेताणी छे। देवेर ऊपर छ जको डर पवित्र वेन छे। देवेर डर आपण चालेने वातेने समोर करछे, आपणेन शुद्धि करछे। देव कनावतोई आपण आचेर वासुज देखो करछे। जेर वासुज ओर से हकमे आपण आचेर वासुज कन आपण पूरो दलेती विश्वास करनो। बापेर सजा बेटान आचो के न तो मांदो? तम केणो, हावे आचोज। हनुज आपणेन सेन पैदा किजोको देवेर सजा आपणेन आचेर वासुन रक्षणा वेताणी छे। देवेर नेव न्यायमेती छे, सत वेताणी छे। प्रेमेर भाईबंदो, सामळे जकी वाते उने सत कतो कांई कन पिलात येसु प्रभुने देखताणी पूछो। योहान राज खबर 18मो हांसो 37मो हारीमा सत वेन छ जको येसु प्रभुने ओर समनक हुबर काढलेताणी सत कतो कांई कन पिलात पूछेरो कांई आरा छ के? हाव भाईबंदो, येसु सत्यरो साई वेवाळो देव, ऊज सत, जीव, वाट वेताणी छे। देवेर हकमे जरूर ऊंच छ जको नियतेने देवेर हकमज। जेर वासुज देवेर वातेर सत्य उने आपण पूरो दलेती अंगीकार करलेणो, विश्वास करलेणो, ओर वाते उने आचो सीखलेणो, आचो मालम करलेणो। देव को जको 10 हकमे सासीज कतराई को आदमीर आचेर वासु छे, लपण आय जको समस्या आदमीती छे। धर्मशास्त्रमेर नियमेने आदमी मानो कोनी, हनु मानताणी चालेरो केरी सदा वंगायनी। पापी धर्मशास्त्रमेर नई कन्याय सदा बंचनी। जेर वासु देवेर कृपा आदमीन चावणो लागो। ई कृपा येसु क्रिस्तु प्रभु माज से आदमी लोकुन लाभरो छे। कीर्तनार ग्रंथ 19मो हांसो 12मो हारी ती 14मो हारी ताणु छ जको ये वाती वन सांभळो। वो भूल चुकेने मालम करलेवाळो कोण? म आंटी मा किदो जको कसुरेने माफ करन, मन दोष छेनी जु कर, घण पापे मा न पडा जु, तार सेवकेने थमाड, वने मन हुकमत करे द मत। जना म सासो दली ती रेन घण कीड़ न कर जु, दोष न कर जु रुचु। यहोवा, मार आसरो छ जको गढ़, मन विमोचन करेवाळा, मार मुंडेर वातेन, मार दल्लेर ध्यान, तार नंजरे मा खातर वेन रिये। प्रेमेर भाईबंदो, सामळे की वाते उने कृपा कन क जको सेन येसु क्रिस्तु प्रभु मा लाभरो छे। धर्मशास्त्रम मोशार तर्फेती आयो तो, कृपा न सत येसु क्रिस्तु मा सेन लाभो। जेर कसुर जेन मालम वेनी, आंटी मा छ जको पापे माइंती देवज रखणो, हापण से खराबे माइंती येसुज आपणेन छोड़ावणो, से पापे माइंती आपणेन छोड़ायवाळो प्रभुने आपण अंगीकार करलेणो। से पापे मा मोटो पाप सासो असली देव छ जको येसु प्रभुने छेटी करेरोज, वन नाइस्वास करेरो। वो दाड़ू मा दावीदेन वतो काई, आजेरे दाड़ू मा तोन मन वतो काई, येसुज छोड़ायवाळो विमोचन वेताणी छे। आपण मुंडेरी वातेन दल्लेर ध्यान देवेर नंजरे मा खातर वेजाये। हनु आपण सदा ईज अर्ज करनो, बापू, मार मुंडेरी वातेन दल्लेर ध्यान तार नंजरे मा तोन खातर विये कन आपण देवेन धोकणो। केणो, मुंडेरी वाते दल्लेर ध्यान ये दोई आपण जीवनने आधार वेन रेणो। अब से वेन कीर्तनार ग्रंथ 20मो हासी मारी खबरी उने आचो कान टेकन सांभळो। मेसिया छ जको येसु प्रभु जीतेर वासु इस्राएल वाळ करे जको अरज ये हासे मा आपणेन दिखाव करछे। मेसिया छ जको येसु क्रिस्तुर कानेर प्रवचन वाते वो विमोचन करेर सोच ये हासे मा आपणेन आचो वळकाणी वछे। लेवियुल ये हासेर गीदेने सारंगीर वजाव करते बोलू करछे। समाजम सारी उंदेती भळन घोक काढछे। मेसिया छ जको येसुर वासु इस्राएल करे जको अरजज ई कीर्तना। लार रेगे जको इस्राएल जनुन नंजरे मा घाले ताणी दावीद राज ये गीदेन लखो। ये 20मो हासेर से हारियो मा देवेर कृपा दिखाव करछे। आपतीर वक्ते मा यहोवा तोन जवाब दिये, याकोबेर देवेर नाम तोन समाळिये। भाईबंदो, दावीद राज ये हारी मा केरो जको वाते आचो परकन सांभळो। आपणो देव, याकोबेन देव, देवेर कृपान याकोब कुकन पायो को, याकोबेर जीवणोज एक मोटो निशान वेताणी छे। याकोबेर देव कन केरालेने वो लाज किदो कोनी, वो देवेर कृपाज। देवेर कृपाती याकोबेने तोन मन रखरो छे, रखो छे। पवित्र जागे माइंती वो तोने साई विये, सियोने माइंती तोने ताकत दिये। भाईबंदो, सियोन कतो इस्राएल वाळेन केंद्रम छ जको यरूशलेम, वो तार धपकारे उने हरदे करलिये। भाईबंदो, ये हारी मा येसुर भोगणे दिकाळ जको प्रवचन वाते छे। येसु प्रभु वोर वोज भोगण वो जको खबरेने आपण हेब्रीर उतरम 5मो हासे मा देखांछा। तार भोगणे उने अंगीकार करलिये, तार खातरेन पूरो करन, तार से सोचे उने पूरो करनाकिये। यहोवा, तार रक्षणार वडीती हम खुशी कररेछा। हमार देवेर नामेने पकड़ताणी हमार झंडाने ऊंचा करलांछा। तार अरज से यहोवा देव पूरो करिये। यहोवा वोर अभिषेकीने रखच कन मन अब मालम। रक्षण द जको वोर जमण हातेर बळ दिकाळछे, वोर पवित्र आकाशे माइंती वोन जवाब दछे। भाईबंदो, येसु प्रभु कर जको अर्जेन देव जरूर जवाब दछे। जन्नार जन्नाज प्रभु वने जवाब दछे। योहानेर आच खबर 11मो हासो 41, 42मो हारियो मा येसु प्रभु केलायो, म आंकी पाड़न, बापू, तू मार अरज सामळो कन, म तोन भजरो छूं। तू हर घड़ी मार अरज सामळरोची कन मन मालम छे। हाव भाईबंदो, देव येसु प्रभुर अर्जेने जरूर जनार जनाज हर घड़ी सामळछे, जनार जनाज हाटो जवाब दछे। कीर्तनार ग्रंथ 20मो हासो 7मो हारीती, थोड़सेक रदमेन देखन, उजी थोड़सेक घोड़ेउन देखन गर्रा बड़ाई करछे। आपण वांतो, आपणो देव छ जको यहोवार नामेर वडीती गर्रा बड़ाई करांछा। वो नवजान जमीर उंपर पड़न छे, आपण ऊटन समर हुबरेन छा। यहोवा देव रख, हम विनती करां जना राज हमेने जवाब दिये। भाईबंदो, कुण ई राज? ई राज इस्राएल राज, ऊज राज मेसिया छ जको येसु प्रभु, येसुज आपणो राज, ऊज आपणो रखवाळो रक्षक प्रभु वेताणी छे। आजेरे दाड़ू मा आपण येसुर नामे मा अर्जी कररे छा। लपण जूनो करारे मा यहोवा कन वळकाणी वेतो आयो। यहोवा रख, एने हेब्री वाते मा होसना कन अरत। 23मो हांसो होसन्ना कीर्तना कन केवासु। ई हापण आत्मान कतराई को आशीष। प्रेमेर भाईबंदो, आखरी मा ये हांसे माईती तीन दाड़ेउर कारण केलावूचु, आचो सांभळो। आपतीरो दाड़ो, आपतीर दाड़े मा देव तोने जवाब दछे। व्यारेन जारो छुं, यहोवा देवेन धोकरो छुं। दीमो दी, जीत पायरो दाड़ो। चारमो हारी मा देखां तो तार खातरेन पूरो करेन, तार सोचेन पूरो करिये। तीनमो दाड़े दावीदेन मोटो नाम छे, लपण देवेरो नाम से नामेती मोटो ऊंचेरो नाम वेताणी छे। देवेर नाम कतराई को नमकमेर वेताणी छे। ओर नामे मा विश्वास रकाड़ां तो धेर आपतीर दाड़े मा वो जीत दछे। जगेन जीतेर हापणे विश्वास समझ। भाईबंदो, भूल जाओ मत। आपतीर दाड़ो, जीतेरो दाड़ो, विश्वासमेरो दाड़ो, येसुर नाम विश्वासमेरो वेताणी छे। अपोस्तलेर काम 4मो हांसो 12मो हारी मा हापण देखां तो येसु प्रभुरो नाम कतरा मोटो ताकतेवाळो छो को, हापणन कुकन रखरो छो को, आचो वळकाणी वछे। ये हारी वन वांचरो छुं, आचो सांभळो। उजी केती रक्षण मळेनी, ये नामेतीज रक्षण लेलेणो, पण आसमानेर हेट आदमीउ मा छ जको कुणसी नामेती रक्षण लाभेनी कन को। प्रेमेर भाईबंदो, पेतरु भक्तिदार ये वातीउने ओर बोधा मा केतो आयो। उजी केती रक्षण मळेनी, ये नामेतीज कतो येसु क्रिस्तु प्रभुर नामे माज आदमी लोकुन रक्षण कन को जको छे। उजी आसमान हेट छ जको आदमीर कुणसी नामे मा सदा रक्षण कन को जको लाभेनी। हनु रक्षण द जको येसु प्रभुर नामेने कुण वतो विश्वास करलेन ओर भक्ति मा चालछ को, वो से सदा रक्षण पान छे। मार प्रेमेर भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, आजेर दाड़ी लगू रखवाळो छ जको येसु क्रिस्तु प्रभुने तम विश्वास किदे कोनी वतो, ओर भक्ति मा आये कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत दिनो छे। आपतीर दाड़े मा आदले ताणी वेला भौटी माईती छोड़ायवाळो, रोगे दोकेन आचो करेवाळो देव, हापण हर एक पापेने माफ करेन हरिया बाग देवाळो देव छ जको येसु प्रभुन अंगीकार करलो ओर भक्ति मा चालू करो, रक्षण न पावो। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभुने देव कन मान लेताणी ओर भक्ति मा चालछ को, उंदर हर एक पापेर सजाने प्रभु माफ करन छे। जेर वासुज रोमार उतरम 8मो हस्सो अगड़ीर हारी मा ये वातीउने हापण देखां छां। जेर कारणे क्रिस्तु येसुती एकवेन बंच जेने अब कुणसी सजा छेनी कन देवेर वात केरी छे। तार पापेर सजा डगर जावणो कतो, तार हर एक पाप माफ वेणो कतो, तू करेरो काम येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाड़नो। येसु प्रभु मा विश्वास छेनी जको जीवणो मौत वेताणी छे। ऊ मौत अंगारेर खाईन ले जावछे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई, भ्यान, आजेर दाड़ो तार करार कांई वेन छ को, तोन तूज आचो परकन देखले। उजी तू पापे मा रेताणी, पापे ना ढई वेन, ई पाप कतरा मीठो छ कन खुशी कररो वस्तो, तार पाप तोने अंगारे खाईन ले जाछ कन आचो वळकाणी करले। ओ पापे माईती रखेने, ओ पापे माईती छोड़ायेर वासुज येसु क्रिस्तु प्रभु तार हर एक पापेने ओर उपर बगालेन ओ कलवरी सिलवा मा कुणसी आदमी कनाई पड़ेनी जको भावटीने पड़ो छे। तार मार पापेर वासु ऊज मरगो छे। ऊ मर जायेर लारज हापण हर एक पापे माईती छूटन बंचगे छां। येसु प्रभु छेनी जको जीवणो अंधारो वेताणी छे, ऊ मौत वेताणी छे कन अब हापण सामळती आये छां। येसु प्रभुती एक वेन बंचेर लारे हापणने कतराई को शांति समाधान छे। येसु अंधारे मा झांकरो जको वजाळो वेताणी छे। ये वजाळे मा तू आवस तोज, वजाळेन तू आचो देखची, वजाळे मा चालची, कतो सासो असली देव छ जको येसु देवेर भक्ति मा चालची। मार प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो देवेर वातीउन सामळे जु म सदा येसु प्रभुन मान लेताणी ओर भक्ति मा चालू कन कोणी करार करलेर वतो, तमार करार हमेन जरूर मालम करो। तमार वासु अर्जी करन हाटो तमेन जवाब दांचा। त्रास कोनी, येसु प्रभुर बारे मा उज्जी घणो मालम करलेणो कन आशा करो तो सदा हमेन मालम करेरो भूल जाओ मत। तमेन मालम छ जको भाईबंधुने दोस्तीने हापण वाती मारो जको ये देवेर वातीउन समळावो। कुण येसु प्रभुने विश्वास किदे कोनी जु तमार घरे मा पामणे मा रतो उंदेर वासु तम सदा अर्जी करन देवेर वातीउने सामळो कन येसु प्रभुने विश्वास करलो कन मालम करो। आजेर वक्ते परे देवेर वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु अब्बेन हमेशा जगोन जगो आशीष देन चलाए। आमीन।